तोर हाथ के रेखा बतात हे बेटी। हाँ। कि बुध के गोड़ ला गुरु ह तीरत हे। अउ मंगल के दुवारी म राहु अउ केतु बाहिर बट्टा फिरत हे। हाँ, गुरुदेव के मतलब हे, गिरहा म बइठे, गिरहा म। हाँ। तोर ऊपर कखरो नजर गड़े हे बेटी। मैं अपन करेजा म पथरा लदक के ओकर नाम ला सुने बर तैयार हूँ महाराज जी। आप मन ओकर नाम ला बतावव। तैं अतका जिद करत हस त मैं तोला बतात हूँ। तोर देरानी ह कारो नारो ए। सच कहत हूँ बेटी, कि आज रात के 12 बजे तोर कमरा के आगू म ठुआ ठोटका करके वो ह लीमा अउ मिर्चा ला झोंकही। फेंकही, गुरुदेव के मतलब हे फेंकही। रहा महाराज, आज रात के जरूर पास हूँ। सिर्फ पासना भर नहीं हे गुरुदेव, मंतर। अब ये धर पिंवरा चाउर ला, वो ओखर कुरिया के दरवाजा म आज रात के 12 बजे तैं छींच देबे। हाँ। अउ फिर तैं समझ कि तोर सब काम तन गे। मतलब तोर सब काम बन गे। ठीक हे महाराज, अइसनेच करहूँ। बड़ा जादू टोना करत हे वो कुतिया ह। आज रात के दिखाइच दूहूँ। आ बेटी, अब मैं तोर कान ला फूंक देत हूँ। मोर थूके, मोर गुरु के थूके। गुरुदेव, फूंके, फूंके, फूंके। मोर फूंके। हाँ। मोर फूंके, मोर गुरु के फूंके, हाँ। कोलिहा कुकुर काहीं भूंके, नजर ढीठ कखरो झन लागे, अउ गुरु कृपा से सब विपत भागे। अफू, अफू, अफू। अई काली, ए काली, कहाँ हस रे पंचा, का तो बहिरी में? अरे का हो गे रे चंडी, काबर चिल्लावत हस रे? अच्छा, काबर चिल्लात हस कहत हस? तोला अपन बहिनी बरोबर समझे रहेंव, नइ जानत रहेंव जेठानी हो कइसन करम करबे कहिके। अरे महूँ तोर बारे में अइसन नइ सोचे रहेंव कि तैं अइसन करबे कहिके। अरे मोला बोले से पहिली अपन करम ला देख रे, अपन करम ला। अरे का हो गे? का घोड़ा मांस खात रहे हो का? बिहनिया बिहनिया लड़ाई मता। यहाँ एक घुमा के रह जा। हाँ, हाँ, मार डरो, मुहिच ला मार डरो। ताले हो जो, तुम्हर सबो झन सुबित्ता। अरे, तुमन ए नकटी करम ला नइ जानव। आधा रात के टोना टोटका करके हमर दुवारे में चाउर ला छींचत रहिस हे। सऊँहत अपन आँखी ले देखे हँव मैं ह। अउ तेकरे सेती हमर मन के लोग लइका नइ होवत हे जी। कइसे? भौजी कहत हे सही बात हे का? अच्छा, मोला कहेस पहिली तोर भौजी के करनी नइ दिखत तोला? हाँ? ये पंचा खाए आधा रात के जादू मंतर करके लीमा ल मोर कुरिया कोती फेंकत रहिस हे। तेला मैं अपन आँखी म देखे हँव। तेकरे सेती आज ले हमर कोख ह हरू भरू नइ होत हे। देखत हस रे पुरान, अपन बाई ल मुड़ी म चढ़ाए के नतीजा ला, छोटे बड़े के लिहाज नइ जाने। अउ तोर बाई करनी नइ देखत हस, बात करत हस लल्लन सिंह पटवारी। अपन बड़े भाई ला नाम से पुकारथस रे दलाल। ए दलाल वलाल झन कर रे पटवारी घुसकौआ। मैं अब नकटी संग नइ रह सकों जी। महूँ नइ रहना चाहँव रे बंचक। हरिओम। प्रणाम गुरुदेव। हरिओम। गुरुदेव, अब आपे बताओ का करना चाही? बंटवारा। मतलब गुरुदेव कहत हे, जब मन म खटास आइच गे हे, त संघरा रहे से का मतलब? घर में चार बर्तन हे, त आपस में टकराबेच करही। तेखर ले तू दू झन बांट लो ना जी। कइसे गुरुदेव? कभू कभू अकल के बात करथस चेला। आज ले तुँहर घर के बंटवारा, एती जेन कुछ हे तेन तुँहर, अउ एती जेन कुछ हे तेन तुँहर, अउ बीच में काहीं आही, त ओला आधा आधा बांट लेहू। गुरुदेव! त ठीक हे, आज ले अंगना में डांड़ खिंचा गे, अउ तैं ओती जाए के कोशिश करबे ना, त सोच लेबे। हाँ, हाँ, नइ जाँव। आज के बाद तोर गोड़ ए डांड़ के ऊपर गिस ना, त काट के फेंक दूँ, समझे? नइ जाँव, नइ जाँव, अतका सुधाए नइ हो जाए। ओम शांति, शांति। आप कहाँ जात हो गुरुदेव? आप तो मोर गुरुदेव हो, मोर घर रहू, मोर घर खाहू, मोरेच घर सुतहू। ठीक हे। अरे गुरुदेव, तोरेच भर नो हे, मोरो गुरुदेव आय, मोर घर रही, मोर घर खाही, समझेस ना? गुरुदेव, आप सब चीज के बंटवारा करे हो, त गुरुदेव घलो बंटवारा कर देव। डेरी कोती गुरुदेव मोर, अउ जेवनी कोती मोर। मोला मंजूर हे। हाँ, महूँ ल मंजूर हे। हमर गुरुदेव ला आरा म चीर के आधा आधा बांट लो का वो? तुँहर मन के झगरा में बिहनिया ले मंझनिया हो गे, हमर पेट सपसपावत हे, कुछु खाए पिए के व्यवस्था करो भाई। अभी लावत हूँ, लावत हूँ। अभी लावत आप बैठो गुरुदेव। आप मन बैठो। लावत हूँ। मैं लावत हूँ। आप बैठो। अरे ला ना जल्दी। हाँ, आवत हँव मालकिन। ले, खाए में बड़ा आनंद आही बेटी। अरे रुको गुरुदेव, कोन जनी कहाँ ले रसोइया बुलाहे ना कहाँ ले। अरे मैं तो आप मन के भोजन बर राजा महाराजा मन घर ले रसोइया मन ला बुलाए हँव। अरे लावव रे खाना। हाँ, लेवव गुरुदेव, लेवव। हमर घर के खाना ला खाही गुरुदेव। चित्रगुप्त जी महाराज, ये दूनों झन साधु महात्मा उही हरे ना, जेन हमला चकमा दे के भाग गे रिहिस हे? ठउका पहचानेव महाराज, इहीच मन ए प्रभु। धनसुख, एमन तो दूनों उही गुंडा आय ना, जौन ओ दिन मिले रिहिस हे। अउ एमन आज पूरन लल्लन के घर पहुंच गे। मतलब दाल में कुछ काला हे। आपके शक सही निकले साहब, तेकर सेती आप हवलदार हो, हमें सिपाही। ओकर खाना ला फेंको गुरुदेव, मोर खाना ला खाव। मोर खाना हा बहुत स्वादिष्ट हे गुरुदेव। मोर गुरुदेव ला रोकइया, तैं कोन होथस रे बंचक? बड़ा आय हस स्पेशल वाली। मैं अपन गुरुदेव ल कुछु बोलंव रे, तोला का करना हे? तैं अपन गुरुदेव ल बोजवा ना, मैं अपन गुरुदेव ल खवावत हंव। वाह रे बोजवइया, ले खाव गुरुदेव। फेर देखो गुरुदेव, मोर डहन के खाना ला मोरे डहन खाहू भाई, ओकर डहन के मैं झन जान दूहूं। तहूं ठीक कहत हस बेटी, अउ तहूं ठीक कहत हस। पर मोला चैन लगा के खावन तो दव। खाव गुरुदेव, खाव। खाव गुरुदेव। मोर गुरुदेव ला काबर मारथस रे बंचक? तोर गुरुदेव के खाना हा मोर गुरुदेव डहर आही, त मैं मारबेच करहूं। रही रे, समझेस ना? बंचक, रही। अच्छा, त तैं मोर गुरुदेव ल मारबे?